कितना बजा ढोंग बजा रे माई मर के जान लगे मरो अरे वो ना मरी है मारे वाला के बा वो ना बचावस त बचावे वाला के बा आज हां तिवारी बाबा झंडा गाड़ देले ओकरा के उखाड़े वाला के बा भगवान पर भरोसा राखी केहू कुछ ना करी ना हमारे पीछे कम लोग लागल बा तो ये कहत फिरत नहीं ए माई चाय में चाय लेके घुमाते रहते अरे जा दिन हरि कृपा तिरिंग नहीं डोले हमने के यहाँ से श्राद्ध क्रम कब से शुरू भई यह कथा रही श्री राम जय राम तू तने महटियावो तरह का है बेटा झलक ध्यान दो नहीं टीबा हम धरे के सिखल बनी तो फानो तलो बेरा बहुत बाबूजी लोग के लगता रहे अब बाबूजी जब एथी को देत तो फिर पापा लोग के लगता रहे जननी कि हम कथा सुना अरे राम सकल गुण धाम की मानस से प्रसन्न रही देखी डरना रे डरना रे डरना डरना रे ये जीवन में ना सुदर्शन भाई गधा ले बेसी केहू ना चिल्लाई बाकी क्वालिटी होखे के चाहिए जीवन डरना रे डरे धाना डरना रे डरना रे कि हम कथा सुना अरे राम सकल गुण धाम की रामायण है कथा सुनी राम की रामायण है कथा सुनी राम की जब जब हो ही धर्म की हानि आखिर सूरज हम जब हो ही धर्म की हानि आखिर सूरज हम कि हम कथा सुना अरे राम सकल गुण धाम रामायण है कथा श्री राम की महाराज दशरथ जी राम चारों भाई के विवाह को के लौटल बने सुनील भाई कुछ दिन बीतल अपन शीशा उठा के चेहरा दिखत नहीं तो तुलसी बाबा लिखत नहीं कि सरवन समीप भई सिद्ध के कान के लग के केस भाग गइल बा देह के चाम झूल गइल बा सुरेंद्र यादव स्वर्गीय केदार राय के पुत्र बने बहुत बहुत पुरस्कार दिल बने हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत बा नारायण जी बना के रखे कहां सुदर्शन भाई से ले लो सुदर्शन भाई से हम काहे के बोल करबो पंखा के चल एने वाला चले द पंखावा चले दा कुल्ही चलावा डीजी लेके कुल्ही चले तो हमने के देख ले सोना ना चलावा कुल्ही देह की चाम छूल गइल बा सोचले जे कहे ना अपना बड़ बेटा राम के राजा बना दी हम चल जाए जंगल में भगवान का भोजन कर लोही चलो
रोनित यादव गिट्टी माफिया बहुत बहुत पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा कहतर जे बालू माफिया हो या 200 रुपया देते नहीं काहे जमा कोइले बड़ा कहूं का की है जितना होई देखो श्रद्धा से सब कुछ होला हमारे का कहतर भीख मांगे के अपने कहतर के बालू माफिया हो का 10 रुपया देते नहीं काहे 2-4 लाख दे देस तारा के बुझात कमा के धइले ए महाराज कोई का हम तो भीखे मांगत नहीं यार हुआ हमारा से महा भीख मांगा तू बड़ो गलती कहते नहीं ना जी ए लड़का छठू कुंदन जी के तरफ से पुरस्कार बा हार्दिक हार्दिक अभिनंदन बा नारायण जी बना के रखी आई है गुरु जी के लगे गइल बनी महाराज वशिष्ठ जी के लगे आ जाके कहते कि महाराज तनी पतरा देखल जाओ कि हम राम के राजा कब बना दी तो सुनो नी भैया कोनो आपत्ति विपत्ति पड़ला तो गुरु ब्राह्मण के सहारा लेहल जाला गुरु ब्राह्मण के अच्छा स्वर्गीय केदार राय जी के पोती अंजलि कुमारी जी के तरफ से 50 रुपए का पुरस्कार बा सरपंच जी संजय राय टेहटी के धरती से हमारे का पुरस्कार दिल बनी सरपंच जी के हम हार्दिक स्वागत अभिनंदन करो सरपंच साहब बानी के केने बानी तने हाथ उठाई सरपंच पतरा है को होता कि काल 10:15 बजे राम के राजा बन जाए इन्हें अयोध्या सजावल धजावल शुरू हो गई ई बात देवता लोग के निमन ना लागल सुनील भैया जे जौना खातिर इनकर अवतार भइल बा अगर ई राजा बन जाए हैं तो हमनी के कार्य सफल ना होई आज देवता लोग मिल के माई शारदा के लगे गई जाके कहते जे माई की हे माई अम्बे हे जगदम्बे अरे सुन लो मेरी पुकार अरे बीच भंवर में परी है नैया अरे मैया कर दो पार कहीं बतवार न टूटे कहीं मेरी नाम कहीं बतवार न टूटे कहीं मेरी नाम और का माता पिता तू मेरे संगी साथ तिहारे भंवर में पड़ी है नैया मैया करो किनारे भंवर में पड़ी है नैया मैया करो किनारे कहे तिवारी मैं हुआ नारी तिवारी मैं हुआ नारी अरे तू जननी करतार कहीं पतवार न टूटे कहीं मेरी नाम न टूटे कहीं पतवार न टूटे कहीं मेरी नाम न टूटे हमारे गुरु भाई बड़े खुदाई बाग चकसर फुटानी मोर बुकवा मोर संतोष सुरीला जी बहुत बहुत पुरस्कार दिल बड़े माला से समान नारायण जी बना के रखे एगो तो कटवा दिल कटवाला से हमरा कहला से न तो अब देखतो तो तार भूते उपट जाई हां हां पान खोइला के मैंने बोलल नहीं जान माई शारदा कहली कि तब में हम का कर सकता नहीं आ तो देखी राम जी राजा बने जाता रहे आ राजा हो जे है तो हमनी के कार्य सफल होई ना ऐसे माई रंग में भंग करो माई कहली जे तबे में का कर सकता नहीं आ तो देखो के कई के एगो दासी बिया जौने के नाम मंथरा हो ओकर नट एगो ढीला कइलू माई रंग में भंग हो जाई एकदम माई कहले के रोवा सब अपना अपना धाम पर जाई ई काम रोवा सब खातिर करो एगो मंथरा के नट ढीला कइली मंथरा जब गोल बिया अयोध्या में अरे अयोध्या से जावल धजावल लगा तो क्या बात हो अरे राम राजा हुई है राम राजा हुई हैं तो तनी खाली रात हो जाए तो देखो तनी बहने राम के राजा हो जाता है के कोई के महल में गोल बिया आ जाके कहते कि रानी चुपचाप बैठल बड़ू आ तारा संग धोखा होके जा रहा अरे दगाबाज रानी जी
रानी अरे दगाबाज रानी जी हो अरे दगाबाज ये रनिया कि तोहरो अरे राजा जी हो गईले दगाबाज तोहरो राजा जी हो तो राजा चल ले वो चाल घर थक भेजले तो राजा चल ले वो चाल घर थक भेजले नोनिया बिहन राम जी बिहन राम जी अरे हो जाई है अरे जुवरा जय रनिया राजा जी हो गई कई सबसे ज्यादा राम के मानत रहली कल जरे घर फोरनी आई बड़ी समर घर बिगाड़े चल जाना तो राख लगा के जीभ कबार ली डाट तरी फटकार तरी का कहो तरी कि कैलू मन में ना विचार अरे कैलू मन में ना विचार फिर ऐलू घर हमार कैलू मन में ना भी तो फिर ऐलू घर हमार चले हम जी भिया लोग पे जाए ना कहे माली लोगवा साँच कहेला बानी लंगड़ी कुबरी औरी कानी कि लोगवा साँच कहेला बानी अरे लंगड़ी कुबरी औरी कानी लोगवा साँच कहेला लंगड़ी कुबरी औरी कानी तीनू होली सहारा मंथरा कॉलेज होई है कौन रीप हमें कहानी आ चेरी छोड़ना हो खबरानी ही देत घोर न दिया तारा के निमन बात बतावता नहीं तो तू हमरे कंडा तारू मारा तारू तब तनी मनी सरस्वती के कृपा के कोई पर भई तो कहतरी कोहे के का चाहतरी आ तो देखा देवा सुन संग्राम के बेरा के तहर दूगो थाती राजा जी के लगे बा आ उस समय आ गइल बरानी ऊ वरदान मांग लो लेकिन ध्यान रखी हो पहले राम के क्रिया खिया ली हो आ तब दूगो वरदान मांग लो टाइम हो गई बोली श्यावर रामचंद्र हम मदन भाई टाइम भइल के सिया राम